एंग्है दुलारो अयंग बंग सन्नी कोहाँ और उर्मी धर्मेस गही कत्था मेनू आलारो, एन ओर्मारिन हार्दिक स्वागत नन्दन। इन्ना धर्मेस गही बड़ी चोन्हा तुले नाम इन्ना और हूँ धर्मेस गही कत्थन सिखरआ गे बरआ ओंगदत। बरआ इन्ना धर्मेस गही कत्थन सिखरना ती मुन्दबी की नाम धर्मेस गुसन गोहरारोत। अना एंग्है सोनहन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ सौंग उइयो धर्मे बाबा होय। एम औरंग हूँ निंग्है छमे बरदम, एम निंग्है गुसन बिनती नन्दम, दरा एम मिलरअर किरी निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम प्रभु। एम पापी आलम, एम्है ओर्मार ही पापा नीन क्षमा नना। धन्यवाद चिअदम ई सुन्दर जीवन खातिर, सुन्दर अवसर खातिर, जे कि नीन एमा गे चिचकय बेद्दय। इन्ना एन बिनती नन्दन, नेतहर दुखे नू रअनर, तकलीफ नू रअनर, बड़ी संकट नू रअनर प्रभु, बड़ी बीमारी नू रअनर, आर संगे मना, आरिन नीन ख्याल उइया, और बीमारी ती और संकट ती नीन छुटकारा चिआ। इन्ना एम निंगुसन गोहरारदम, निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, दरा एम्है जिया नू निंग्है बोलतस डेरा ननोस और निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम प्रभु। इन्ना ता आशीष एमा ओर्मार गे चिआ। इन्ना एंगा गे लूर बुद्धि चिआ ताकि निंग्है कत्थन पेश नना ओंगोम। ई खातिर एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए ई बिनती यीशुस गही नामे ती एरदम मेनादर निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। केरा हफ्ता नाम सिखरचकत, जे कि उर्बस नू सौंगिया बनआ और धर्मेस नू अन्ती दृढ़ बंचका रआ और यीशुस नू अन्ती सौंगिया, सौंग ख़क्खा, यीशुस ती अन्ती सौंग ख़क्खा। इस तरह से पौलुस बअदस का धर्मेस गही और शैतान गही बीच नू लड़ाई रई, इन्ना नाम एका पक्ष नू नाम रअदत। यीशुस गा जितचकादस, बरा नाम इन्ना यीशुस गही पक्ष नू बरओत। ई विषय नू नाम केरा हफ्ता सिखरचकत और ई सप्ताह ता जे कि पाठ रई, धर्मेस गही शांति बून साझा नन्ना। धर्मेस गही शांति बून इन्ना साझा नन्ना, ई विषय नू नाम इन्ना सिखरोत। इन्नन्ता ख्याल उइना गही कत्था जे कि रई, इफिसी गही किताब 6 अध्याय अदगी 15 और 16 नू ई लेखा टूड़का रई। और खेड्डे नू अन्ती मेल गही सुसमाचार गही तैयारी गही जुता अत्ता और अन्ती नीम विश्वास गही ढाल होअर केर अन्ती नीम स्थिर रआ, जे कि लघरते हुए करना ती अबुनन ती नीम तेभआ ओंगोर एन्ने बअर केरी मेल गही सुसमाचार गही मेल इन गही जे कि जुता अत्ता और जो है विश्वास गही ढाल, इस तरह से नाम एरदत का मेल गही जुता, इस तरह से इन्ना नाम जो है बहुत सारे कत्थन नाम सिखरोत। कलीसिया धर्मेस गही सेना, इस तरह से इफिसी 6 अध्याय गही 10 ते 20 नू नाम पढ़आ ओंगदत। कलीसिया अन्ती लड़ाई लड़ई और जो है कलीसिया, पौलुस प्रेरित बअदस का कलीसिया बुराई गही विरोध नू अन्ती आद लड़ाई ननी। और पौलुस जे कि बअदस का पौलुस बुराई गही बारे, बुराई ती लड़आ गे होले व्यक्तिगत लड़ाई गही बारे भी आस कत्था नन्दस। और अदी खिलाफ जो है लड़ाई, कलीसिया भी जो है लड़आ लगी बुराई गही लड़ाई। बाइबल गही समय नू यूनानी और रोमी आलर गही बीच नू जो है, यूनानी और रोमी आलर अन्ती युद्ध नू जितनर, इन्दिरन का इबड़ा सैनिक आलर एक दूसरेरिन अन्ती मदद नन्नर और इस तरह से एक दूसरेरिन समर्थन नन्नर और अबड़र अन्ती मिलरअर किरी, एक मनर किरी अन्ती अबड़र लड़ाई लड़नर। और इसन नाम एरदस का जो है, आ रोमन सेना जे कि मुखिया नेतर जो रअनर अबड़र अपन सैनिक आलारिन सिखाबअनर का विदेशी सैनिक आलर लेखा अन्ती नीम असभ्य या तो तितर बितर अमा मना, एकाते कि अबड़र एक दूसरेरिन समर्थन मा नन्ना की करने अन्ती अबड़र हारनर कानर। इस तरह से जो है इन्ना पौलुस प्रेरित इसन ओन्टे सेना ही जो है उदाहरण चिदस। इन्ना कलिसिया जे कि धर्मेस गही सेना हिके और कलिसिया नू एक मन्ना अति जरूरी रई और धर्मेस बअदस का मेल गही जूता अत्तर किरी और विश्वास की ढाल होअर किरी जो है बुराई की सामना ननोर तो लगरते हुए आ समय नू जे कि कन्ना यानी कि तीर कमआ लगियर, अइय्या ओन्टे अन्ती चिपकरने वाला चीज चिपकआ लगियर और अइय्या जो है चिच्च लगाबआ लगियर, आद लगरते हुए का लगिया। तो जो है अत्तुक बछरआ गे होले ढाल, ढाल जो है, कंको ही ढाल चौड़ा कमआ लगियर और अइय्या चमड़ा मुन जो है मेढ़आ लगियर और आद जो है अत्तुक जो है पार मना पोल्ला लगिया, तलवार ती हूँ अबड़र बछरआ लगियर। इस तरह से जो है नमा गे विश्वास, इन्ना जो है नमा गे विश्वास की ढाल होना रई, ताकि नाम शैतान की जो है जलते हुए तीर जो है रई, अत्तुक अन्ती नाम, अदिन अन्ती नाम तेभआ ओंगोत। तो जो है नाम इफिसी 6 की 10 की 20 नू नाम पढ़आ ओंगदत का जो है पौलुस प्रेरित से बअदस का जो है इसन कलिसिया की बारे और कलिसिया ता जमर गे बअदस इस तरह से नमा गे कलिसिया ता आलर गे अन्ती प्रार्थना नू शामिल मन्ना रई। सबसे कोहाँ कत्था हिके कि जो है पौलुस अपन चिट्ठी नू लिखदस का जो है आ लड़ाई के बारे आस कत्था कमदस। और बुराई के खिलाफ अन्ती पूरे कलिसिया लड़ाई लड़ा लगी। और इस तरह से जो है ये लड़ाई जो है कि एक व्यक्ति द्वारा मा लड़तर केरी, इस तरह से जो है पौलुस प्रेरित बअदस। आगे नाम एरदत का जो है कमर बंद और जो है झेलम, कड़मा बुन जो है कसना रई। और इस तरह से नाम पढ़आ ओंगदत इफिसी की किताब 6 अध्याय गही 14 नू, इदी गे अन्ती नीम सत्य गही अपने कमर कसआ और धार्मिकता गही झेलम अत्ता। इस तरह से जो कि आ समय नू लड़ाई लड़आ गे होले कुक्कु ती खेड्ड गूटी अन्ती झेलम अत्तलियर, ताकि कोई भी तलवार चाहे तो कोई भी तीर जो है अबड़ार ही शरीर अबुन हानि मा ननो। इन्ना धार्मिकता गही झेलम अत्तना रई, ताकि शैतान गही तीर नमा गे जो है शरीर अबुन, नम्है आत्मिक जीवन अबुन हानि पोल्लो अंड़सता। और नाम एरदत का जे कि सत्य गही द्वारा कमर कसना। आ समय नू अन्ती आलर किसरी किया गूटी कीरा लगियर और किसरी बुन अन्ती कोकड़ार केरी कड़मा नू हेआ लगियर। आ जो कि एन सन्नी रहचकन आबा की अज्जो बगर बआ लगियर कड़मन टाइट नना और कभी भी ओत्था काम उठाबअना रई तो जो है कड़मा नू ओन्टे गमछा हेअर केरी टाइट ननर केरी अन्ती काम नन्तर लिया। इस तरह से, लेकिन जो है इन्ना नाम एरदत का जो है सत्य बहुत जरूरी रई। बाइबल नू जो है धर्मेस गही सत्य रई और इन्ना झूठ और सत्य गही बीच नू जो है लड़ाई रई, इन्ना सत्य ती नम्है कड़मा बुन जो है बहंगर नन्ना रई। और जो है पौलुस बरने वाला अंतिम लड़ाई गही बारे आस अन्ती चेतावनी चिदस, जे कि इफिसी 6 गही 13 नू नाम एरदत, सारे हथियार अन्ती नीम हेआ कि जो है आ बुरे उल्ला जो है बरआ लगी, अउला अन्ती नीम सामना नना ओंगोर, लड़ाई बुन जो जीत ओंगोर, और ई जो है लड़ाई अन्ती अच्छाई और बुराई गही बीच नू अंतिम लड़ाई मन्ना रई। यीसुस ही बरना गही ठीक पहले यीसुस अन्ती ख़ेख़ेल नू बरचस और मेर्ख़ा केरस, पुनः अन्ती बरने वाला रअदस। आ बीच नू अन्ती बुराई और अच्छाई गही बीच नू अन्ती लड़ाई बरओ। आ बकी अन्ती पौलुस चाहदस का जो है, हरेक मसीही आलर अन्ती इस लड़ाई नू लड़आ गे अन्ती तैयार रओर। ई जो है, नमा गे तैयार मना गे होले नमा एन्देर नन्ना रई, जे कि सारे हथियार नमा गे जो है, हेना रई इस तरह से, ताकि अत्तुक नाम सामना नना ओंगोत। इस तरह से जो है, लड़ाई के लिए जो है, अपना हथियार तैयार नन्ना रई और जो है, और इस तरह से सैनिक आलर जिस तरह से तैयार मना लगियर, अन्नेम अन्ती इन्ना नमा गे भी जो है, तैयार मन्ना रई। और धर्मेस गही कत्थन अन्ती पौलुस तुलना नन्दस का ओन्टे कसना गही संगे, और इस तरह से जो है पौलुस बअदस का मसीही आलारिन पवित्र जीवन गही बक्सा नू अन्ती ढपना रई, युद्ध गही वस्त्र जे कि अत्तना रई। इस तरह से पहला थिस्सलुनीकी किताब 5 गही 8 नू नाम तुलना नना ओंगदत। और छाती गही आवरण जे कि धर्मेस तरती रई, और ईद अन्ती बक्सा गही समान हिके। और ईद अन्ती पन्ना गही छोटे-छोटे छल्ली गही द्वारा अन्ती रोमन युद्ध नना गे अन्ती वस्त्र कमआ लगियर, जे कि अदिन जोड़अर किरी कमआ लगियर, इया अन्ती जे कि मसीही आलर गे सुरक्षित रआ गे होले अन्नेम अन्ती आध्यात्मिक सुरक्षा स्वीकार नन्ना रई। और अदिन अन्ती धर्मेस प्रदान नन्दस। इन्ना आगे नाम एरदत का जे कि जूते, जे कि नम्है धर्मेस गही शांति ओन्द्रआ गे मदद ननी। रोमन सैनिक गुट्ठियर जब लड़ाई नू काला लगियर, ओन्टे जूता होआ लगियर, निचले भाग नू जे है नोकीला भाग रआ लगिया, जे कि अन्ते अदिन आरामदायक चिआ लगिया। इस तरह से जो है, और अदिन अन्ती खतरना और फिसलरना ती जो है आद बछाबआ लगिया। और इस तरह से जो है, इफिसी किताब नू पौलुस जो है, कहीं आठ बार जो है शांति के बारे तिंकर अदस। इफिसी 1:2, इफिसी 2:14, 15, 17 नू, इफिसी 4:3 नू नाम पढ़आ ओंगदत। इस तरह से इफिसी 6:15, 17 नू, 23 नू भी नाम पढ़आ ओंगदत। शांति के बारे पौलुस जो है कत्था कमदस और युद्ध के बारे आस जो है, उपयोग नन्दस। पौलुस यीसुस के बारे बअदस, आसिम जो है नम्है मेल हिकदस, जिसने अन्ती आस अन्ती दो झर बीच नू मेल नन्दस, जे कि धर्मेस और आलर गही बीच नू जो है दीवार रहचा, आ बीच दीवार अन्ती धर्मेस तोड़दस और जो है आस अन्ती मेल नन्दस। इस तरह से क्रूस नू अन्ती आस जिया चिअर किरी अन्ती आलारिन और धर्मेसिन अन्ती मेल नन्दस। इस तरह से और धर्मेस अन्ती मसीही आलर अन्ती यीसुस गही दूत हिकनर और यीसुस गही शांति और पाप गही विरोध नू लड़ाई आस गही जो है जीत गही घोषणा नन्दस। इस तरह से जो है, नाम एरा ओंगदत का पौलुस मेल गही समाचार अबुन अन्ती आस तेंगा लगियस, लेकिन आलर अन्ती आसिन जेल नू तैनर और जेल नू ती जो है आस इन्ना मसीही आलर गे इन्ना चिट्ठी लिखआ बेद्दस। इस तरह से नाम एरदत, इसन नाम एरदत का जो है, ढाल, टोप और तलवार नाम एरा ओंगदत, जे कि ढाल जे कि बनआ लगिया कंको गही द्वारा और अइय्या चमड़ा मढ़ार किरी अन्ती अदिन जो है बछाबअना गही काम नना लगियर। टोप जो है टोपी अत्ता लगियर ताकि जो है सिर नू कोई चोट मा लग्गो। और इस तरह से जो है तलवार, जे कि तलवार दूसरारिन जो कि लवआ गे, इस तरह से इफिसी 6:16-17 नू नाम पढ़आ ओंगदत, अइय्या ई लेखा टूड़का रई। विश्वास की ढाल लेकर स्थिर रआ और नीम अन्ती आ उल्ला नू दुष्ट गही लघरते हुए तीर अबुन अन्ती नीम तेभआ ओंगोर। इस तरह से जो है, और उद्धार गही टोप और आत्मा गही तलवार, जे कि धर्मेस गही वचन हिके, अदिन अन्ती इन्ना होआ, इन्ना धर्मेस गही वचन अबुन इन्ना ग्रहण नन्ना रई, जे कि पवित्र शास्त्र नू नाम एरा ओंगदत, जे कि धर्मेस गही कत्था नमा गे जो है ग्रहण नन्ना रई। और जो है इन्ना पौलुस जे कि रोमन आलर ही ओन्टे ढाल गही उपयोग नन्दस। और इस तरह से जो है पौलुस जैसे कि युद्ध यात्रा, जैसे कि ईरकत का टोप या कुक्कोबुन ढपआ गे रोमन सैनिक आलर अत्ता लगियर। इस तरह से जो है रोमन आलर जो है धर्मेस गही युद्ध अस्त्र का अंतिम टुकड़ा, एक शक्तिशाली हथियार, जे कि पवित्र आत्मा तलवार हिके। इन्ना नमा गे धर्मेस गही नेम्हा बोलतासिन पवित्र आत्मा बुन जादन्ती नम्है तलवार हिके, अदिन होअना रई। और धर्मेस गही वचन जे कि बाइबल नू ख़क्खरई। और इस तरह से जो है, और इस तरह से जे कि तलवार अन्ती धारे रआ लगिया अन्नेम अन्ती बाइबल और एक धारदार जे कि ओन्टे हथियार हिके, जे कि शैतान अबुन अन्ती, झूठ अबुन अन्ती आ धराबई और जो है नमा गे बुराई गे विरोध नू लड़आ गे शक्ति ख़क्खरई। युद्ध गही मैदान नू बिनती नन्ना। और लूका 18 गही 1 गही 8 नू नाम पढ़आ ओंगदत। युद्ध गही अंत नू पौलुस प्रेरित जो है अपन सिखरओरिन संदेश चिअदस का धर्मेस गही सेना सैनिक आलर गे अन्ती जमा हेद्दे अन्ती बिनती नन्ना रई। इन्ना नमा गे बिनती नन्ना अति जरूरी रई। और धर्मेस अन्ती बिनती नन्ना गे बअदस और नाम कहीं भी रओत लेकिन जो है धर्मेस ती नाम बिनती ननोत। कलीसिया यदि सफलता ख़क्खा बिद्दी होले अन्ती जो है पूरी तरह से जो है धर्मेस नू निर्भर मन्ना रई और प्रार्थना नन्ना गही तरीका जे कि हिके। और सदस्य जे कलीसिया की जो है धर्मेस नू निर्भर मन्ना रई। और धर्मेस गही हरेक आलर गे अन्ती बिनती नन्ना रई। और जो है ईस कत्थन अन्ती पौलुस कलीसिया आ समय नू जो है बअदस का प्रार्थना नन्ना रई, इन्ना नमा गे जो है बिनती नन्ना रई। बाइबल नमन इन्ना तिंगी का पूरे मन ती अन्ती नमा गे बिनती नना गे नेवता ननी बाइबल। और प्रार्थना शैतान गही विरोध नू लड़आ गे अन्ती नमन रक्षा नना गे मदद ननी। इन्ना बहुत सारे आलर अन्ती बिनती नना गे चाहनर चेरो ओन्टे ख़द्दस पढ़आ बरचका रहचस, आस इस्ते का लगियस तो तंग्यो होआ बरआ लगिया, और तंग्यो नीकिम गा अदिन तिंगियर का इबड़र अन्ती बिनती नन्नर एन्ने बअर किरी। तो जो है एंग्है हेद्दे किर्रर किरी बई का नीम बिनती नन्दर? हाँ, एम धर्मेस गुसन बिनती नन्दम एन्ने बअर किरी। अच्छा, एम बरओम एन्ने बअर किरी। इन्ना बहुत सारे आलर अन्ती बिनती नना बल्लनर जे कि बिनती नन्ता गे चाहनर। इन्ना नमा गे हरेक आलर गे जो है बिनती नन्ना रई और एक दूसरे गे भी बिनती नन्ना रई। इस तरह से जो है धर्मेस गही बिनती द्वारा अन्ती नाम शैतान गही जलते हुए तीर ती नाम बछरआ ओंगदत। और धर्मेस गे युद्ध वस्त्र अबुन अन्ती मजबूत नना गे नमा गे जो है मदद खातिर, आद जो है नमा गे जो है धर्मेस अन्ती प्रतिज्ञा नंजका मुन ईद की इफिसी 6:10 की 17 गूटी नाम एरदत। बिनती अन्ती धर्मेस मइय्याँ भरोसा नना गे अन्ती बिनती नमन मदद ननी। इन्ना बरा नाम धर्मेस गुसन बिनती ननोत, धर्मेस नमन मदद ननोत, शैतान ती नाम जितआ ओंगोत। युद्ध नू सेना अन्ती ओन्टे भ्रमित और कमजोर मनी, जब तक कि आद सभी सेनार्थी अन्ती मिलकर काम मा ननी। अगर सैनिक आलर एक मनर किरी मा लड़ओर तो जो है अबड़र हारओर। इन्ना कलीसिया धर्मेस गही सैनिक आलर गे भी जो है एक मनर किरी मिलकर, मिलरअर किरी अन्ती शैतान गही सामना नन्ना रई। और इस तरह से इन्ना नाम शैतान संगे लड़आ गे, इन्ना ता जे कि धर्मेस गही शांति बून साझा नन्ना रई। इन्ना पौलुस प्रेरित से कलीसिया गे चेतावनी चिअदस का एक मनर किरी बुराई गही खिलाफ लड़ना रई। यीशुस नाम जितचका दत, नाम बिनती ननोत, धर्मेस नमा गे सवंग चिओस, पवित्र आत्मा नमन मदद ननो, इन्ना जो है धर्मेस अगुवाई नन्दस नेकअन, ओर्मारिन धर्मेस आशीष चिअदस नेकअन, ताकि नाम विजय, यीशुस संगे नाम विजय ख़क्खा ओंगोत। ई खातिर अन्ती बरा नाम बिनती ननोत और मात सिर झुकाबअर किरी धर्मेस गुसन गोहरारओत। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ सवंग उइयु धर्मे बाबा होय, एम अउरंग होन निंग्है छमे बरदम, दरा एम अपन अपन पाप अबुन मान होदम, एम्है ओर्मार ही पापा नीन छमा नना। इन्ना एन बिनती नन्दन प्रभु निंग्है मीनू ओर्मर गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, निंग्है शक्तिन चिआ प्रभु, ताकि एम बुराई के खिलाफ एम लड़आ ओंगोम और विजय निंग्है नू विजय ख़क्खा ओंगोम। ई खातिर इन्ना ओर्मारिन एन निंग्है ख़क्खन सोपरदन, ओर्मर गे निंग्है नेम्हा बोलतसिन चिआ, ताकि सत्य गही झेलम अत्तर किरी और सत्य गही कमर कसअर किरी प्रभु, निंग्है संगे एकते हुए आ मल मुजुरना राजिन ख़क्खा ओंगोम। ई खातिर एम ओर्मा निंग्है ख़क्खन सोपरते हुए इन्ना ता आशीष चाहदम, एमा ओर्मर गे इन्ना ता निंग्है आशीष चिआ। और ई बिनती यीशुस गही नामे ती नन्दन, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। आमीन।